अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे मतलब भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जौना गाना का टाइटल बा ए राजा धइले रह। अरे हाँ, ए राजा धइले रह गाना कब तक तक अपना चैनल पे तो कहता कि रिलीज कर जाता गाना कैसन होगल बा। पूरा फुल जानकारी मिली तो लोग की ई वाला वीडियो में। तो तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तो अभी अब सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग के सबसे पहले बता दी कि हम ये राजा धइले रह गाना गईले के बता गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर नेहा राज। अरे बोले खेसारी लाल यादव और नेहा राज के साथ ही वाला गाना तो लोग सुने के मिली। जौन गाना के टाइटल बा ए राजा धइले रह। बाकी धइले रह गाना बता दी कि हाँ के लिखले बता गाना के लिखले बड़न यादव लालू। अरे यादव लालू गाना के लिखले बड़न और म्यूजिक डायरेक्टर बड़न श्याम सुंदर। और हाँ भाई लो ई दोनों आमदी जब मिलेला तो कुछ तगड़ा ही करेला। अरे गाना लिखले बड़न यादव लालू और म्यूजिक डायरेक्टर बड़न श्याम सुंदर। और जब दोनों आमदी मिलेला तो बहुत ही खतरनाक बहुत ही बवाल गाना बनेला। बाकी तो लोग बता दी कि हाँ ये राजा धइले रहा गाना कवना चैनल पे आवे वाला बा। तो गाना आवे वाला बा वायरल भोजपुरी पे। अरे भाई वायरल भोजपुरी पे गाना आवे वाला बा। और वायरल भोजपुरी के गाना के जो वीडियो रहेला तो भी अच्छा रहेला। अरे भाई अच्छा लोकेशन में लाइटिंग वुटिंग के साथ रहेला तो लोग वीडियो भी बहुत ही झकास देखे के मिली। बाकी बात कर ले कि गाना कैसन बा तो गाना बहुत ही जबरदस्त बा। अरे भाई लालू यादव लालू और श्याम सुंदर के जब म्यूजिक आ जाई और यादव लालू जब गाना लिख दिए तो वो गाना फ्लॉप नहीं हो सकत। इतना तगड़ा गाना लिखलन तो बहुत ही बेस्ट बहुत ही तगड़ा हिट सॉन्ग बा। तो लोग सुनने में बहुत ही मजा आई। रोमांटिक सॉन्ग बा और लोकगीत बा। और ई वाला जौन गाना बा तो शूट करल गल बा चांदनी सिंह के साथ। अरे भोजपुरी एक्टर चांदनी सिंह और खेसारी लाल यादव तो लोग वीडियो में देखे के नजर आइयन। तो और वीडियो ई वाला जौन बा तो बहुत दिन पहले ही शूट कर लिया कर लखा 4-5 महीना पहले ही ये वाला गाना के वीडियो शूट कर लिया था। जौन बीच में गाना के पोस्टर वोस्टर भले गाना के फोटो वोटो जौन वीडियो शूट होत रहा और वीडियो के क्लिप भी कुछ वायरल होत रहा। और खेसारी लाल यादव के में तो लोग बॉडी देखे के मिली। और खेसारी लाल यादव पानी में मतलब बारिश में और पानी में दोनों जगह वीडियो शूट करल गल बा। बाकी तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बन तो अच्छा से कमेंट जरूर कर ले। बाकी तो लोग वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब।